जय धर्मे। जय धर्मे। बहुत ही दवले कि इन्ना कृष्णापुरी चुटिया राँची की धरती नू सुनीता धरम आयो गही 21 दिन की उपवास चाला आयो चिच्चा और चिच्चका के बाद नू ईद हँसी खुशी प्रेम से पूरा नंजा। 5 दिन की पैदल यात्रा रहचा, आ पैदल यात्रा नू ईद शामिल मंजा। और शहरी क्षेत्र नू बहुत ही सुंदर तरीका से अगुवाई नना लगी रई। बहुत ही अच्छा चाला आयो दिन चाल चिआ लगी रई और हुरमी धर्म के रास्ता तेंगा लगी रई। तो इन्ना पूरा मंजा, ई पूरा मंजका की दव बेड़ा नू करम शक्ति झंडन एम एड़पन इजताचकम। करम शक्ति झंडन इजताचकम तो बहुत सारे लाभ रई, बहुत सारे फायदा रई। आलर गही अरखी झरा ओन्ना मोख़ना खतम मनी काली। जो अनिष्ट या दुष्ट प्रवृत्ति के या शैतान गही जो ताका फोली रई आद हूँ समाप्त मनी काली। भक्सका लदका तमाम तरह की नम्है आलर शैतान गही हेरा फेरी नू, नाद मुदा गही हेरा फेरी नू परेशान रअनर, अबड़ा हुरमी समाप्त मनी काली। तो इसन बरचकन आरिन बओन कि इन्ना जो करम बाबस गही जो झंडा काड़ी एड़पन मंजा और सुनीता धरम आयो गही इन्ना एकासे लग्गिया इन्नता पूजा नू, एड़पा पूजा, करम शक्ति झंडा इच्चा और उपवास झंडा अक्कुन एम चाली नू इजता लक्कदम। तो इसन सारी क्षेत्र नू अगुवाई नना लगी रई सीतामणि धरम आयो, जो आदिवासी सत प्राकृति सरना धर्म प्रार्थना सभा की सलाहकार भी हिको और बहुत ही साथ सहयोग तन से, मन से, विचार से, भाव से ची और इस्ता आलारिन हूँ मजबूती प्रदान ननी। तो एन बओन कि नीन अपन संदेश तेंगय ताकि निंग्है संदेश मेनर की नाम हूँ जगोत, नम्है धर्म हूँ जगोत, नम्है आलर हूँ जगोत और आपसी प्रेम भाव से जीवन व्यतीत नना गे चाला इस्ते नाम आशीर्वाद हूँ। तो सीतामणि धरम आयो नीन अपन संदेशन तेंगय। सबसे पहले अंतर्राष्ट्रीय धर्मगुरु चितरंजन बाबासिन गोड़ लग्गेन और धर्मेस गही सान एड़पन ता धरम आयोगर सबिता धरम आयो, बिरसमुनी धरम आयो बरचकी रई अदिन हूँ गोड़ लग्गेन। और साथे साथे इसन जितना भी धरम आयोगर बरचकर रअनर होरमारिन जमोरिन जय धर्मे बएन। जय धर्मे। तो बहुत ही इन्ना सुंदर लग्गा लगी सुनीता धरम आयो गे चाला आयो 21 दिन गही उपवास चिच्चा और दव कुना ईद उपवासन पूरा नंजा और इन्ना शक्तिशाली झंडा धर्मेस गही झंडन चाली नू उपा झंडन इजता लगदम। अदिन ती पहले एड़पा भितरे करम बाबस गही पूजा दव कुना मंजा, एमा होरमाम गे बहुत अच्छा लग्गिया। और अक्कुन एम्है कृष्णापुरी चुटिया नू जे चाला टोंका रई असन एम्है धरम बाबस चितरंजन उराँवस बरचस और जैसे असन पूजा नंजस चाला टोंका नू तैसे आ चाला टोंकन ती बहुत ही सुंदर होरमाय गे आशीर्वाद ख़क्खरआ लगी, उपास पियास ख़क्खरआ लगी, दव कुना होरमाय गही जे भी मन नू पूरा रई अदिन आद पूरा नना लगी। तो एन बहुत ही एमा गे अच्छा लग्गी और हमेशा एन्ने एम बाबस ती उम्मीद नन्दम कि एम बाबसिन एका बकी चाल चिदम आ बारिम बाबस एम्है चालन मेन्दस और दव कुना आस आशीर्वाद एमा गे चिदस। तो इन्ना एमा बहुत ही बढ़िया लग्गा लगी और एन्नेम एम बाबस गे संगे चिओम। इदिम एम्है होरमम गही अर्जी बिनती रई और हमेशा जब तक रओम तब तक धर्मेसिन चाला आयोन एम सेवा पूजा ननोम। तो दग्गे जय धर्मेस। तो दव संदेश, छोटा संदेश, कोहा संकेत समझरकर और समझरके। पहले तो हमर घर में मतलब चाला माय दर्शन देलो, मतलब झंडा निकल रहो, ओकर बाद में बोलना कि 21 दिन भजन कर, तो ऐसन भजन करते करते फिर हमके भी मतलब चाला माय आशीर्वाद देलो, ओकर बाद में नहीं बोलना चाहती। उपास पियास। ओकर बाद फिर उपास पियास दो बार देलो, 11 बार कर, और अभी तीसरा बार में 21 दिन कर देलो अभी। तो ये देखिए, तीन तीन बार उपवास पूरा मना लगी रई। तो चाला आयो समसरी काली और ओन्टा ओन्टा आलारिन धरम के रस्ता इदी। नन्ना जातिर उल्ला माखा पूजा प्रार्थना बिनती नन्नर, तपस्या ननर, अन्नु हूँ धर्मेस ना महसूस नना ओंगनर और ना ही भगवानेसन एरा ओंगनर। लेकिन नम्है दिम अइसन धर्म रई सहज और आसान। भजन नंजर, प्रार्थना नंजर और तुरंत का तुरंत सवारी के रूप नू विस्तार और प्रकट मनी काली। तो से ले नम्है धर्म बहुत बेहतर रई, बहुत ही शक्तिशाली रई। दगिया को ख़द्दी हूँ अंड़सर की तो होरमर अपना अपना चाली नू, होरमी चाली नू अपना शक्ति झंडा इजता गे तैयारी ननके। जय चाला आयो। जय चाला आयो। हे चाला आयो, हे चाला आयो। हे चाला आयो, हे चाला आयो। कृष्णापुरी पद गही धरती नू। कृष्णापुरी पद गही धरती नू। एम होरमम मिलजुल के। एम होरमम मिलजुल के। निंग्है चिच्चका। निंग्है चिच्चका। चाला आयो। चाला आयो। सुनीता उराँव गही। सुनीता उराँव गही। उपवास इन्ना। उपवास इन्ना। 21 रोज गही। 21 रोज गही। पूरा मना लगी रई। पूरा मना लगी रई। पूरा मन्ना गही। पूरा मन्ना गही। दव बेड़ा नू। दव बेड़ा नू। होरमम। होरमम। अर्जी बिनती नना लगदम। अर्जी बिनती नना लगदम। शक्तिशाली। शक्तिशाली। आशीर्वाद चिके। आशीर्वाद चिके। धर्म गही। धर्म गही। सत्य गही। सत्य गही। प्रेम गही। प्रेम गही। शांति गही। शांति गही। सेवा गही। सेवा गही। आशीर्वाद चिके। आशीर्वाद चिके। जय धरती आयो। जय। जय धरती आयो। जय धरती। एम दोनों ख़ेक्खन। दोनों ख़ेक्खन। 10 उंगलिन। 10 उंगली। जोड़ार की। जोड़ार की। प्रार्थना लगदम। प्रार्थना लगदम। एम्है होरमर गही। एम्है होरमर गही। प्रार्थना। प्रार्थना। पत्तारके और। पत्तारके और। दवले से। दवले से। सुख से रआ गे। सुख से रआ गे। आशीर्वाद चिके। आशीर्वाद चिके। तो ई लेखा अक्कुन धरती पूजा मना लगी रई, ख़ेख़ेल पूजा मना लगी रई। तो नमा गे प्राकृतिक अतख़ा कने जब अम्मे चिदत तो चाला आयो तुरंत खुश मनी पत्तारई और शक्ति झंडन ती एड़पा हमेशा धर्म की शक्ति नू रई। एड़पन ता आलर गही सोच घोख दव मनी। बस जरूरत रई कि प्रत्येक दिन पैरी या 12 बजे ती पहले पहले अम्मे चिच्चकन ती बहुत जल्दी खुश मनी काली और जो चाहोत से चीज नमा गे चालिन ती ख़क्खरो कालो। तो अक्कुन एकासे ख़ेख़ेल पूजा मना लगी अदिन एदा तो। जय चाला आयो। जय चाला आयो। हे चाला आयो, हे चाला आयो। हे चाला आयो, हे चाला आयो। ख़ेख़ेल पूजा नना लगदम। ख़ेख़ेल पूजा नना लगदम। चाल चिआ लगदम। चाल चिआ लगदम। सुनीता आयो गही उपास झंडन इजता लगदम। सुनीता आयो गही उपास झंडन इजता लगदम। चाला किरता, किरता, जय चाला आयो। जय चाला आयो। सीधा कर, सीधा कर, सीधा कर। सामने आओ, सामने आओ। अन्ना दिखाओ। अरे बाबू, ऊपर चढ़। जय चाला आयो, जय चाला आयो। तक हमार बहुत, घुमा तीन घुमा रहा। तक बहुत जय चाला। जय चाला। जय सरना। जय सरना। जय चाला। जय चाला। चल बरचा, चल बरचा, नम्है चाली नू सरना झंडा। चल बरचा, चल बरचा, नम्है चाली नू सरना। चारों गाल में सब। चल बरचा, चल बरचा, नम्है चाली नू सरना झंडा। सेवा पूजा नाम तनामा, अइया नती सुख शांति ककरो नामा। चल बरचा, चल बरचा, नम्है चाली नू सरना झंडा। नम्है चाली नू सरना झंडा। चल बरचा, चल बरचा, नम्है चाली नू सरना झंडा। नम्है चाली नू सरना झंडा। नम्है जिया नू सरना झंडा। नम्है काया नू सरना झंडा। चल बरचा, चल बरचा, नम्है चाली नू सरना झंडा। नम्है जिया नू सरना झंडा। इदिन सेवा पूजा ननत नमा, इय्यन ती सुख शांति ख़क्खरो नमा। चल बरचा, चल बरचा, नम्है मझी नू सरना झंडा। नम्है एड़पा नू सरना झंडा। नम्है जिया नू सरना झंडा। नम्है काया नू सरना झंडा। चाला टोंकन ती सरना झंडा तागेरा लगी आयो चंद बेड़ी लेखा। चाला टोंकन ती सरना झंडा तागेरा लगी आयो चंद बेड़ी लेखा। चल बरचा, बरचा, नम्है मझी नू सरना झंडा। नम्है मझी नू सरना झंडा। सुख शांति चिआ नम्है चाली नू। सुख शांति चिआ नम्है चाली नू। चल बरचा, चल बरचा, नम्है चाली नू सरना झंडा। नम्है चाली नू सरना झंडा। चाला आयो संगे संगे भाई बहिन बगरो, धर्मेस बाबा संगे संगे। चाला आयो संगे संगे भाई बहिन बगरो, धर्मेस बाबा संगे संगे। तो ई लेखा सुनीता आयो गे 21 दिन के उपास चाला आयो चिचकी रहचा, इन्ना बढ़िया से करम शक्ति झंडा, चाला शक्ति झंडा इजतार की बढ़िया से एड़पा पूजा, चूल्हा पूजा से लेकर गाड़ी पूजा और दौले सीर की एड़पा परिवार नू, एड़पा कमालर अदगी पूजा मनार की अक्कुन उपास तोड़ाई मना लगी रई, इदगी को 21 दिन के उपास ख़क्खरा। तो चाला आयो इदगी तीन तीन बार उपास चिचकी रहचा और तीनों बार सफल पूर्वक उपास प्यास मंजर की ना पूरा मंजा, इदगी पूरा आशीर्वाद चाला आयो चिच्चा। ताकि जय चाला आयो। तो इदिन माला तार के और भजन पाठ तार के कोने सुनीता आयो उपासना जा, उपासना जा। आदि धर्म वेदा गे सुनीता आयो उपासना जा, उपासना जा। सरना।